बेमेतरा म दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल अउ पंजाब के मुख्यमंत्री भगवंत मान ह आम आदमी पार्टी के प्रत्याशी मन बर लीन आम सभा। आम आदमी पार्टी के प्रमुख अउ दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल के संग पंजाब के मुख्यमंत्री भगवंत मान ह रायपुर ले आज बेमेतरा पहुंच के उहां आम आदमी पार्टी प्रत्याशी खड़गराज सिंह के चुनावी रैली म शामिल होइन। ए बेरा म अरविंद केजरीवाल ह किहिन कि भाजपा अउ कांग्रेस जौन भी घोषणा करत हे, ओखर पूरा होए के संभावना नइ हे, लेकिन आम आदमी पार्टी जौन 10 गारंटी दे हे, ओला सरकार बनते ही तत्काल पूरा करे जाही। उहें, पंजाब के मुख्यमंत्री भगवंत मान ह किहिन कि पंजाब में आम आदमी पार्टी के सफलता के कारण यही हे कि जौन भी घोषणा करे गे रिहिस हे, ओला पूरा करे जात हे। यही पाय के कांग्रेस के लंबा शासनकाल के बाद भी जनता उहां आम आदमी पार्टी ला पसंद करके सरकार बनाए के मौका दे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।